जय जोहार, जय छत्तीसगढ़। त भाई लोग हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव सब बने बने हो, मस्त हो। त संगवारी हो, आज की वीडियो में हमन जानबो हमार छत्तीसगढ़ के एक ऐसे फिल्म जेकर प्रमोशन भाई बॉलीवुड के बड़े बड़े एक्टर मन घलो करे हवय। वैसे तो संगवारी हो, हमार छत्तीसगढ़ में एक से एक फिल्म बन चुके हवय, जेकर से भाई हमार छत्तीसगढ़ ह काफी ज्यादा प्रोग्रेस में हवय। ले चलहूँ अपन दुआरी। त संगवारी हो, पॉपकॉर्न फिल्म प्रोडक्शन के बैनर तले निर्माता देवनारायण साहू अउ उत्तरा साहू, जेकर फिल्म के लेखक कॉस्टन साहू अउ डायरेक्टर मृत्युंजय सिंह लेके आवत हे ले चलहूँ अपन दुआरी, जेन ह भाई पूरा छत्तीसगढ़ म 13 जनवरी के रिलीज होइया हे। जे फिल्म ला भाई कैमरा में बेहतरीन शॉट लेके शूट करे हे आरुषि बागेश्वर भैया जी ह। त भाई ये पिक्चर के शूटिंग छत्तीसगढ़ के कई एक से एक दर्शनीय जगह में शूटिंग चले हे। अउ ये फिल्म में भाई छत्तीसगढ़ के गांव के जनजीवन पर आधारित अउ पारिवारिक फिल्म हरे, जेन म भाई आप मन ला देखे बर मिलही देश प्रेम के साथ साथ इमोशनल अउ कॉमेडी देखे बर मिलही, जेकर सेती भाई फिल्म ला बनाए में कोनो कमी मत होय करके कई एक से एक तकनीक, नवा नवा स्टाइल में फिल्म के शूटिंग होय हे, जेकर टेक्निक बर मुंबई ले बड़े बड़े टेक्नीशियन घलो आए रिहिस हे। त भाई ये फिल्म में छत्तीसगढ़ी कलाकार के साथ साथ मुंबई के बड़े बड़े कलाकार मन भी काम कर चुके हवय। फिल्म म भाई हीरो हवय हमार सील वर्मा अउ हीरोइन हवय पूजा शर्मा, जेन ह भाई अपन मोहनी गाना में बहुत ज्यादा फेमस होय रिहिस हे भाई, जेकर बात ही अलग हे। त भाई ये पिक्चर ला पूरी तरह से मतलब 25-30 साल के युवा मन अतना सुघर बनाए हे, जेन ह भाई हमार छत्तीसगढ़ में एक ही अलग लेवल के पिक्चर बनही। त भाई लोग हो, ये फिल्म के प्रचार बॉलीवुड के बड़े बड़े एक्टर मन ह करे हे अउ का का बोले हे, आओ ये वीडियो में देखथन। ले चलहूँ अपन दुआरी 13 जनवरी 2023 को आपके नजदीकी सिनेमा घरों में आ रही है। उम्मीद करता हूँ कि आप सभी इस फिल्म को देखेंगे। जिसके डायरेक्टर हैं मृत्युंजय सिंह और लाइन प्रोड्यूसर है उमेश जेठवा, जिसे पॉपकॉर्न फिल्म प्रोडक्शन ने प्रेजेंट किया है। मैंने ट्रेलर देखा, मुझे बहुत अच्छा लगा। मुझे तो ट्रेलर बहुत अच्छा लगा, आप जाकर फिल्म जरूर देखें। देखिए, बहुत बढ़िया पिक्चर है एंड मैं सारे क्रू को और सारे मेंबर्स को और फिल्म को अपनी बेस्ट विशेस देता हूँ। आप जाइए, नजदीकी सिनेमाघरों में फिल्म देखिए, एंजॉय कीजिए। 13 जनवरी को अपने नजदीकी सिनेमाघरों में ये फिल्म देखना न भूलें, ले चलहूँ अपन दुआरी। और मैं अपने तरफ से इस फिल्म के कास्ट एंड क्रू को शुभकामनाएं देता हूँ। और सिवाय शुभकामनाओं के मेरे पास कुछ नहीं है। I wish the entire team, the cast, the crew, जो सब लोग जुड़े हुए हैं इस फिल्म के साथ, उन सबको मेरी शुभकामनाएं। All the very best. Cheers. त भाई लोग हो, आप मन जल्दी से जाके टॉकीज में देखव अउ पिक्चर के मजा लेवव। अउ भाई हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दव। तो भाई हो, मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक जय हिंद अउ जय छत्तीसगढ़।